নাই গোলা তোর আসি রইলি তোর কাকা কি কই রইলি কেত লোক মনে আছে জানা মনে আছে তাহলে সে বই আনলা বই নাই পবিত্র বই ভাই আনো তো না তুমি তো আই গুগল ইয়া সাস না ইয়া তা মো কই আনি দিতে কি নাই ওই এলে পৌঁছে আনি তাহলে সে কাকা মনে আছে কি নাই আচ্ছা আচ্ছা মনে আছে তা সে কাকা কাকে কইলাস কি নাই নাই কইয়া চুপ করে দুই তিন লোক মিশে বড়িয়া কইলাস না সুখে কোয়া আছে কাকা নাই বলে আমি সে বল করলে নয় সুখে তো বল করবা ভল কথা কইবার ভল শুনে লোকমানকে কাই করবার সৎ কথা জানাই ধরি লোকমানকে মাপুর বাট হিন্দাই বাড়াবি হেলা সেটা বলে সে দিনে সে মানুষ যেমতি তার কথা রইলাই সে কথা লোক কাইটা কই রইলি তুমি তোয়া কাই বলি যে লোক মান হইনে লাই সে মানুষ বিশ্বাস দেখি সে রোগীকে সুস্থ করা কি নাই কিন্তু আজীবন নয়া কথা নি কইবি তুমি শুনা হেলা সে পবিত্র বাইবেলের কথা তুমি কই দিবি হেলা সে বাকি লোকের কথা তুমি কই দিবি হেলা তুমি সেটা শুনলে জানসা যে মাপুর কাম কেমতি সব মাপুর কেমতি কেমতি কাম কলা এই জগতে আসি রইলা এটা জানবা আমি কইলি তুমি হেলা তো গোটে অনেক বছর আগে আজ গোটে ঘটনা হইলা সে বাইবেল তো সে লেখাই আছে হেলা সিটি বিসা গোটে ঘটনা হইলা হেলা কি নাই সে গাঁ হেলানি সে গাঁ না হেলানি কানা নগর বলি বলি গোটে গাঁ নগর से गाँ लोगे काना नगर लोग बोले घरे विवाह है बोले हे देखबा बोले गाली नहीं बोली बोले ना गाली नहीं गोटे शहर शहर बोली बोले ना ना एबे गोटे हमके गोटे लालतापुर माछपुर एमती जयपुर शहर আছে से मित्रे गोटे गाँ मान रोलानी डोंगागुड़ा एंती काय के गाँ मान रोलानी सेंती गाँ मान लोगे गोटे गाँ लोगे सेटा हेलानी काना नगर बोल सिटी गोटे बड़ो विवाह हेलानी गोटे आज्ञा सिटी का हेला बोले मापुर जीशु बोली गोटे लोक रहिले हैं से मापुर जीशु कर मां रहिले से मां के डाकलाय हला हमर विवाह रे आशा बोली से बोले काय बोलाय प्रभु जीशु को मिसा डाकलाय मापुर जीशु को मिसा আর বাবু আমার ঘর বিবাহ হেলানি তুমি আইবার আছে আর তোমার সঙ্গে যেতকি লোক আছে সব লোককে ডাকিয়া না বাবু সব পরিবার সঙ্গে আসা সব সাংসাথে সবকে ধরি আসা আর আমার ঘর বিবাহে আসি তুমি কাই করা বলে আমার পিলাকে আশীর্বাদ করা বলে ডাকলায় তাহলে সে মান কাই বলায় ঠিক আছে গোট লোক ডাকলায় আমাকে মান মর্যাদা দেই বলি সে ধীরে সিটি বলায় হেলা তো কাহেলা এ বিবাহ হলে বলায় বলা পরে কাহেলা সিটি প্রভু যিশু বলে মানুষ যিশু মাপুর মা মিশা সিটি রলা জগতর পাই মা সেটা হেলা তাহলে সে মা মিশা সিটি রইলা আর ইস্তি প্রভু যিশু মিশা গোলা গোলা বলে কাহেলা তারপর সবে এ শিশু মান মিশা 12টা রইলাই গোলাই সিটি গোলা বলে কাহেলা বলে কইলে ये प्रभु यीशु को संगे दिशा बात शिष्य को लाई गोला बेले का है गोला से गां लोगे से विवाह होले का हैला ए लोक मन बेस भिड़े भिड़े बा तोरा का हैला से बोर जते लोक आइला से की लोक काय गोला ए बोर दिन दुनिया लोग में कूल ड्रिंक बोली ठंडा देलोनी हैला कि ड्रिंक खाने देले खड़े मान मोर जता कि नहीं सेमती से टाइम लोग का हैला बोली बोले से मान काय बोला अंगूर रस बोली को करते रहे अंगूर के रस करे करे ताके काय करते रहे देखते रहे એટલે से अंगूर रस लगी देवा द्वारा ଗୋଟେ সম্মান যা হোক কাটা ললে মিশা খাঁড়ে अंगूर रस देना शांति बोली घुर से मन खुशी है तो से अंगूर रस के राते आस बोल सेटा के काय करते रहला आइला लोक मान के गोतिया मान के सुबह खांडे खांडे तेते रहला ए देव दो काहेला बोले जते बोले से बोर पार्टी आइबा टाइम लोक मान आइबा टाइम के से अंगूर रस समान टाइम में सोरी बोला एले एबे लोक मान जता केति गिनी से से विवाह रे एते बड़ लोक एते लोक आतो कोन रोग रे भाई केते बेले जोस कर भाई केते बेले दे भाई ये सब प्रकार परिस्थिति सिटी घटी गला એટલે सेटा नले का है मारिया दो बटा ना ओते लोक न देले सम्मान रसी की हैं ये सम्मान बटा न रे એટલે का हैला सेडकी बेले ये लोक मान जानलाय जे घर लोक तो बिजी लोग आछो ताकर लोक मान खाने चिना जाना लोक मान रोला लोक मान जेतकी लोके भोजी बाड़ा है केत लोक आमी काय करू बोल गोटे भोज देबे देखा बाबू हमर घर विवाह करना हैलानी तुमे केत लोग निके हमर भोजी के सहयोग करा बोले गां कुटुंब मान दे उदाई सान बोल के એટલે से मान के काय बोली सोरी गोला से मान काके कोइ बोली ये प्रभु जीशु मां सिति रोइला ताके कोइला माता मरियम का हैला बाबू नाही अरे बेसी असुविधा है बोला काटा असुविधा हैला नाही अरे एबे से द्राक्षा रसटा कोरी लइलो आमे अंगूर रस सेला सोरी गोला एबे से विवाद मला बोली खाने पार्टी को बोल ताके से व्यस्त रे आछो केंती करू सोरी गोला सब बोली करे
से माता मरियम के कोइले काय करसी ओहो बोली गुरु माता मरियम काय करसी जाइसी आरी से महाप्रभु जीशु के कइसी काय करे से जानी আছে বলে যাই গুরু কইছি এমতি পুনি আগে না বলে এমতি বাবু আরি সরি গলা বাবু যে সে অঙ্গুর রসটা সরি গলা কেমতি করবো বলি কইলে সে महाप्रभु जीशु কইলানি সে কাতা লোক মোকা গাইবে জড়লুসনি বলি কইলানি কে महाप्रभु जीशु অঙ্গুর সরি গলা মোকা গাইবে জড়লুসনি মোর টাইম আরি আসে নাই তা বলি কইছি তার অর্থ সিদ্ধি महाप्रभु जीशु কইলানি মোর টাইম আরি আসে নাই তা বললানি হেলা টাইম রইছি বলবা কোনটা মিছা টাইম রইছি তার হচ্ছে কাহেলা যেতে বেলে সব সরি গলা কেতে লোক মান উঠি আইলা দেখলা পরে কাহেলা সে দেখলা বলে সে দিল কথা সে বেল যুগর কথা সেটি বেলে আমার পরা মাটি হাঁডি কোন্ডি ন রইলা কি রস গারিয়া এ তিল গারিয়া ন রইলা সেতে বেলে কাহেলা বলে সে মানে পাখনা মানকে বড় বড় পাখনা মানকে কাই করতলাই গারিয়া পরা করতলাই পানি সময় পাবে হেলা সেন্টারটা ছোটা রইলা গোটে না দুইটা ছোটা রইলা से छोटा गारिया पर आलो काय कोलाय पूरा पानी बहबा हेला पेंदी जाबो पेंदी बोले बुझलास नी गाला पड़ती सेतकी लागा पानी बहबा बोली के कोइला महाप्रभु जीशु कोइला काय बोला ए लोक मान के कोइबा के काय बोला ये माता मरियम कोइ रोइला तांकर जेती लोक आइले सेटा हमको जीशु तार कथा तुम सुना से जुनटा होल सेटा कोरा बोल कोइ रोइला से मान के काय करसी ये মা যেতে গেলে কই রইছি কইলা বলে সে কাই বলছি ও ঠিক আছে মোর তো টাইম হয় না বলে কই রুটি যাইছি রুটি বলে মা মরিয়ম কিছু ন হয় এতকি ভিতরে কাই না দেখছি লোক মানকে দেখি করি ये महाप्रभु जीशु কাই করছি বলে সুখকে কইছি সে লোক মান যে রইলাই সে ভোজির আয়োজন মান যে করবা লোক রইলাই তাকে কইছি তুমি এ ছোটা হান্ডা লগে পানি ভর্তি করা বলে কইছি কেতে যাব পুরা গালা ভর্তি পানি ভর্তি করা বলে पानी सब भर्ती से मान करबे काज करबे बोले माता मरियम कइ रइसी जे तार कथा माना से जोटा कइसा से सुना ठीक अछि काले पठे जाउ छी ए ट्रेनिंग 9 मास जोटा कि माने स्टोरी टेलिंग আমি কিস করব আছে বলে আমি শিক্ষা প্রাপ্ত করব কিন্তু 9 মাস করলো কে বেশি কি করছতি হেলে বি 15 मास करले 17 मास करले किंतु लोक माने कि ए प्रकार शिक्षा पाइछंती बोली के पाइछोगी स्टोरी टेलिंग रे आमे के भी पाइनु हम कोन बोलबा हरला स्टोरी टेलिंग एमती शिक्षा दे जाउची आईटी रे सब भाई माने से जॉइन करो आ तुम बहुत विषय सुंदर भाबे सहज भाबे सरल भाबे प्रचार करो बोली डाका किंतु एठी आइला परे आमे माने जेंति कि धारावाहिक भाबे जोटा शिक्षा आमे अनेक 2 दिन गोटे दिन जो टीचिंग था सेमती आमे पाई आसते किंतु आज गोटे नवा प्रकार हम फीलिंग रे सिखलो जे प्रचार रो वाक्य रो शैली केमती बनाइबाटा केमती ताटू यार इजी किस्टा बोले कहानी आकार रे हमको सिखाई जे स्टोरी टेलिंग बहुत बढ़िया स्टोरी टेलिंग बोले कहले इंग्लिश में पढ़ते किंतु स्टोरी आकार रे वाक्य परिवेशन करबा हमको आज्ञा को द्वारा में पाई इतबे हम समस्त कृतज्ञता सहित तांको धन्यवाद देबा आमे जोटा सोच भाव शिखु जोटा सरल भाव शिखु आ प्रभु भी सरल सहित रखा भाग्य बुझा सेमती आगे हम पाखरे दान हम देखबा पाइली सेरा भाई मुई चाहूची नेक्स्ट टाइम भी आ आगे हम भी कहबा चाहूछु देखबे जे कंटिन्यू जोटा अछि हम जो 9 मास 10 मास हम कंप्लीट करिनु आगे को द्वारा सेरा कंप्लीट करबा भाई आगे को आका आसबा भाई नेक्स्ट टाइम भाई हम कोऑर्डिनेटर आए समस्त भाई जाने तांको हमें रिक्वेस्ट करबा जे नेक्स्ट टाइम भी हमको ये आगे हमरे ट्रेनिंग सरवा जाबो आगे को द्वारा हमें अनेक कहानी सीखी पाबो इतमे हम चाहि समस्त मन मत अनुसार चाहि आगे हम जणा लागतो गोटे छोटो रिक्वेस्ट किछि विषय हम सीखु जति हम सेवा करबा सोच सरल गोटे सरल उपाय आगे क्षमा कर आपन बिना मंदिर में बोई दोछि किंतु आपन द्वारा हम किछि सीखी पाबो प्रभु को काम करबो हम अनेक आत्म जीव एटा पे हम एटा बहुत बढ़िया विषय एति जो प्रकार तारिका अछि जो माध्यम आ अलगा लोग आइले 10टा गुरु होले भी हम नाक दिस खराब है सेमती हम सेवा जन खराब है इते भाई भल्लो गोटे एते दिन भितरे ए 10 मास रे सेटा भाई प्रभु बोधे मोर भावना एते मास हमरा रोई गला की भाई रोई गला हम संगे बोली किंतु ए अभावटा मोर पास दिला सेटा भाई ए अभाव को फुलफिल करबा में प्रभु एतकी दिन रोकी करी ए अगस्त मास रे प्रभु हमको
एत सुंदर गोटे अपॉर्चुनिटी देले सहज भाव सरल भाव प्रचार करबा गोटे सुंदर शिक्षा माने शिक्षी कर सुजोग मिले यहाँ समस्त भाई को पुनर्बार रिक्वेस्ट करछे हम समस्त जाई गवर्नमेंट भाई रिक्वेस्ट करबा और लीडर आज्ञा मान जनाइबा जे हम को आज्ञा को द्वारा हमको ये 5-6 मास शिक्षा दिया जाए जदि होई पारे और बेसी शिखबा के लेखबा लेखन जे मन 20टा कहानी शिखलु हमें 10टा तो मन रखिबा 2टा तो मन रखिबा किंतु से 2टा कहानी निके हमें निके कोचे 10टा गाना चिनिबा एटा मोर विश्वास धन्यवाद एरा मते बहुत भल लागा सेटा पे हम समस्त मैं भल एंती के पता तो समस्त हृदय हाय नहीं सेटा पे आपने छिड़ाई दे जाहो समस्तंकर हृदय अछि काई बोले सादा कथा एटा कि बेले जीशु प्रभु वाक्य सुनबार लागि तार कथा सुनबार लागि माडा माडी होतले लोक होतले सेतकी बेले गिनेश्वर बोली गुटे कुलर ना सी हृद कुलर ना सी गिनेश्वर हृद कुलरे जीशु क्या होइतले आ दुईटा डंगा देखले जे जालुआ माने मछुआ माने जालो धुआ धोई करी सफा करतले तो जीशु से मान को कहले दुईटा डंगा भितर जन सिमोन रो डंगा सिमोन को कहले कि तमे टिके डंगा को टिके भीतर को टिके बाकी सुनाइला उतारे तामन को कहले कि तमे गभीर जल को सिमोन टिके तमे जाल पकाइबो जाल पकाओ कहले सिमोन प्रभु जीशु कौन कहले प्रभु आमे तो राति सारा कष्ट पड़लु गुटे मिठा माछ दुईटा डंगा वाला आमे पाई पारु नै आपण जते बेले कहउछंती आपण जदी कहउछंती बोले आपण कथा अनुसार आमे जाल पकाउछु जाल पकाइला बेले को जाल जतिकी माछ लागला कि सेमाने गुटे डंगार लोक टाणी पारले नै आउ संगी डंगा आउ गुटे डंगार लोक डाकले कि भाई माने आसो टिके हमकु बेसी माछ जाल छिड़बा लागुची बेसी माछ लागि जाईची आपण माने आसो हमकु टिके माछ जाल टाणवार सहायता करो आ दुईटा डंगा नहीं दुईटा जे माछ जाल टाणले सब माछ धरला बेलू दुईटी डंगा फुल हो गला माछ फुल होला कि जेंति डंगा बुड़बा लागुची विष्णु कार्य देखिक सिमोन भय प्रभु कौन कहले प्रभु को से मन मन अंता बोल निश्चय ईश्वर पुत्र होते कि ईश्वर होते से आश्चर्य काम है बोल से मन चिंता करी प्रभु आपण दूर को जातु आम जेहेतु पापी मनुष्य आपण ये पाखे रुहतु नहीं बोलिक जो सिमोन प्रभु जीशु अनुरोध करते से संगी मान मध्य देवदेव पुत्र जहन जाकुब यह देखी आश्चर्य है यह देखी प्रभु कहले कि आपण माने भय कर ना तुम मान को भय कर ना मोर अनुगमन कर आज तुम मैंने यही सब परित्याग कर समस्त काम ये माछ धरवाटा डंगा सब परित्याग कर मोर अनुगमन कर मु तुम मान को मनुष्य धरवार शिखाइबी बोलिक प्रभु जीशु से कहले से दिन से सब माछ धरवा डंगा जाल सब से कूल बांधिक प्रभुंर पचे पचे जा अनुगमन कर मनुष्य धरवार शिखा पचे गले आईटा पवित्र बाइबल शास्त्र लिखा है लोक 5 पर्व 1 ରୁ 11 पर्व आप पढ़े बोले प्रशंसा करो
পবিত্র ধামে পবিত্র ধামে মানব প্রশংসা করো মানব প্রশংসা করো ଯେମିତି ବାଜିଲା ଆମେ ଶୁଣୁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆଜି ମୁଇଁ ଗୋଟେ ଖାତାନି ଧରି କରି ଆସିଛି ସବୁ ଶୁଣ ରାଜି ଆଛାସ ତ ঠিক আছে আমি কইবি সে খাতানি সব খাতানি সেটা মিছ নাই আর পূর্বে আনি সেটা সঠিক ঘটনা ঘটলাটা মুই কইবি যে সব মন ধ্যান দেই শুনা হ্যাঁ তৃতীয় অধ্যায়ে 3 দিন লগে গোটে বলে বিবাহ হবার 3 দিন থানে গোটে কানানগর বলি গোটে রেলা কি থানে 3 দিন বিবাহ থানে গোটে এমতি বিবাহ করে যিশুর মাতা যিশুর মা বিশেষ যাই রেলা ডাকি রেলা সেমন যিশুর মাকে ডাকি রেলা তার সঙ্গে সঙ্গে সেটি যিশুকে মিশা ডাকি রেলা তার সঙ্গে যিশু মিশা যদি ডাকলা তো বলে তার শিষ্য যিশু সঙ্গে বললাইনি বলে শিষ্য মন মিশা জীবা পড়ছি একা জীবা একা এটা সবকে ডাক লাগে সেমন সব মিশি করে সেটি যাই রেলা গলা করে সেটি জানলা যে যিশুর মাতা শুনি রেলা যে সেটি রাখা রস নাইনি বলি সরি গেলা নাইনি বলি কাইকে সেটি সরলা के सब कथा ही रहवा एका जे राखा रस नाइनी सरी गला केनता करू लोक आइले काटा देव काटा बन भागी रही भाई कि मात्र सिटी सेति बेले तार माता सुनी कर स्थिति जे कहला जे যিশু आइला जे जानी যিশুর মা মরিয়ম जे যিশু के कहला बाबू बोल रही कि गाय गुरु की काल विषय बोल रही कहला बचे कहला जे बाबू किते राखा रस आरे नाइनी सिटी सरी गला लोक मनाइले कायटा देबाय बोली करी कहला कायटा देबाय सेमने कायटा खाइबा যদি সরি যায় সেমনকে দিয়া না হয় বলে সে লোক মন করতা গায় না করবাই কি কোন কাই তুজ করবাই কোন কাই হলে কথা মিশা কইবাই তো সেই কথা সেই কর বিবাহ কর না শুন যে মাতা মরিয়ম চাইলা আরি কইলা যে কাই মিশা করছি বাবুতে যদি রাখিয়া রস নাই সরি গেলা যেমন লাগে যিশু কইলা এ মা মোর সময় এবে না আসলা আছে ইট কাই কাজে মগে মিশাই দিসনি বলি করি সিটি যিশু কইলা তারপরে হেলে মিশা সে তার মা কিছু না কই চুপ করে ভারি গেলা এবি সে জানো কাই তার মা কাই মিশা করবাই আকে বলি জানো দেবে কাই না কইলে নি করছিয়া বলি সে ভারি গেলা সিটি রদক্ষমান কইলা যে কি সিটি বলে খান্দা সার আমার হিসাব খান্দা সার বলবো সে খান্দা সার কাম করবার মনকে সব কইলা যে যাইটা কইছি সে যাইটা কইছি সেটা তুমি মানা মানি করি সেটাকে তুমি সব যোনটা কই তুমি সেটা করা বলি করি সে কইছি তার মা কইছি কইলা পরে সে ভাই যাইছি তার মা তারপরে কইছি যিশু যে যিশু তিয়াসটা পরে সে ওদেরকে মানতে সবকে তিয়ার লাগলে সে মন কই ভাই কি আগে যেমতি কি এবার সিনা বিবাহ করমান সে ড্রাম লগে লগে पानी की रोक लाइनी पीवाटा खाइले सबु आगे से ड्राम बटना रहला से पकना मन के से काटी काटी इति पानी समय बड़ा बनाइ रहला तो बनाइला थाने सिटी सबु कोइला जे जिसु जेतकी छोटा ड्राम रहला तेले जेतकी ड्राम আছে सबु थाने फाज पर्यंत बोले जेतकी टोटरा पर्यंत लोगे हमरा हिसाब लोगे सेतकी पूरा सब भरा पानी भरा बोले करे जिसु से मान के कोइला पाई सब छोटा थाने सब जाय करे भरला पानी पूरा बैक करला करला के तो जिस से मन कहला जे তুমি যা যাই তো সিটির অধ্যক্ষ বলে সিটি গড়ে দেখা দেখা ভজি করবার আগে দেখা দেখা মেন্টা অর্ডার হইছি তাকে তো দিয়া ভন্ডার করে আমার হিসাব করে ভন্ডার করে তো তাকে দিয়া আসলে করে যিশু তিয়ার লাগে যাই করে তাকে দেলা সে খাই করি আরে
বলি সে গোটে চমৎকার ହେଇଯାଇଛି চমৎকার সে ভাবি কইলা আরে ସବୁ ଘରେ ବିବାହ ହେଲେ ବୋଲେ କାହାକେ କହିଲ ବର ଯାଇକି କହୁଛି ନା হ্যাঁ বড় বড় ଯାଇକି କହିଲା କଇছে ସବୁ ଘରେ ବିବାହ ହେଲେ ବୋଲେ ফার্স্ট ভোলটা দেবা তারপরে পানি বেদাকে এমনি করে খরাপটা পানি বেদি করি এমনি খরাপটা মন দেবায় মাত্র এইটি সর্বাজাক ভোলটা আছে ফার্স্ট একটা ভোল না লাগলো সে সর্বাজাকটা অতি ভোল লাগলানি বলি করি সে কইলা কইলা আরে বলি করি সব কইলাকে বড় মেয়ে ছানি আই দিয়ে দিছি એટલે કોઈ કષ્ટ આયલા বললা করা মাত্র পর জানি না রেলা যে ইতি জিসি গোট চমৎকার করলা আছে বলি করি মাত্র কি জানি মাত্র জনে পানি ভরলা আছে সে মন জান রেলা সে কাম সে মনা কত পানি ভরলা আছে তিয়ারলা সে মন জান রেলা মাত্র আর বাকি লোককে না জান রেলা সে ভান্ডার গাড়িয়া না জান রেলা কি সে বড় কানিয়া ঘর লোক তো কোনি না জান রেলা মাত্র জিসু জানি রেলা আরে সে যেতকি ভরলা সে মনা কা জানি রেলা তারপর খাই সে কি কই কইলা তারপরে শিশু মন সব রেলা আরি সে চমৎকারকে দেখ করি প্রভুকে বেশি বিশ্বাস করি আরি তারপর ওই মা করলা তান চাই চালাই কি বই